चौधरण, उरे नै आ जा तू, ले मैं नू बैठ जांगी। ओ तेरी का, उरे बैठी ना सही है, हैं? आड़ै कड़ लगा लेगी या, बीमार सै, इस पर नू कोन बैठा था कई बार। न्यू इतनी भी कोन है। चौधरण, तू न्यू बता, उसकी तो आदत सै न्यू करे जा है। के कही है डॉक्टर ने? कितने दिन दवाई चालेंगी? डॉक्टर ने तो न्यू कही है, इलाज लंबा चलेगा। एक तो सांस की दिक्कत बताई, एक बीपी, मतलब लंबा इलाज चलेगा। इब का जाओ ना चौधरण डॉक्टर के, मन्ने लेके चालिए गैल, मैं दवा के ल्याऊंगा ना बढ़िया दवाई। मैं चली जांगी, मैं दवा के ल्याण लाग रही, तेरी किमे न्यारी जाण पिछाण सै उड़ै? तन्ने कोनी बेरा, वो डॉक्टर मन्ने फिर भी जाणता, पा जाएगा एक दिन की रहता है। मन्ने तो दवाई ल्याणी, चाहे समधी दवा के ल्याओ, चाहे समधण दवा के ल्याओ। ना समधण, मैं चालूंगी। अर अपणे पड़ोस में वो छोरा गाड़ी ले रहा सै, सुरेंद्र आला, वो गाड़ी ले चालांगे। पड़ोस तै याद आई, उनका भतेरी हरका है। वो छोरा का जन्मदिन है आज उनका, वो सत्संग करवा रखा, उड़ै नहीं जांदी तू? क्यूकर जां, मेरी चौधरण की आसंग कोन्या कि मैं ताता सीळा करके दूंगी, अर टाल कर दूंगी उड़ै जाण की आज। चौधरण तो उरै भतेरे दिन डटेगी, अर चौधरण उरै ताता सीळा करके देण नै हम सां। अरे उड़ै चली जा तू, उलाहणा हो जाएगा, न्यू कह देंगे न्योंदा दिया था, आए कोनी। तो कोनी चौधरण? थोड़ी सी बात। उड़ै मैं जांदा बढ़िया लागूंगा। तो मैं न्यू करूँ, उड़ै इसने भी गैल ले जा, लुगाई पताई गीत गाऊंगी, माड़ा जी राजी हो जाएगा। ले, अरे बावली, चौधरण की पहली आसंग कोनी, उड़ै और ले जा, हैं? पूरा आराम तै लोट जाएगी उड़ै, भीतर आगे घाल देंगे खाट बरंडे में, हैं? और उड़ै के मैं खिचड़ी खाचड़ी बना के दे देंगे, घी की आंगली ला के दे देंगे। पहले ना कमजोरी में चक्कर आवे हैं, हांडा और ले बेचारी, चालण की हिम्मत कोनी इसकी। ठीक सै तो, मन्ने बेरा सै। एक काम कर ले, तगाजे चली जा, वा भैंस डोली नीचे बंध रही, घाम आ गया होगा उसने, जांदी उसने बांध दिए। चौधरी रुक जा, चौधरण तू भी रुक, क्यों न्यां गेर रहे हो, क्यों लड़ो हो? मैं कितने ना मुंह में घाल दी इसने। मुंह में घालण की बात कोन्या चौधरण, न्यू सै देख, मेरे गैल गैल थोड़ी बहुत हांडै फिरेगी, पायां में ताकत आवेगी, हैं? अर रही खिचड़ी दलिये की, ले पहले तन्ने खुआए प्या ले चालूं सूं। अर चौधरण न्यू कहती, अक डॉक्टर ने हांडना बंद बता रखा सै, इसी तू जा है गैल, आधी बात तेरे याद कोनी रहंदी। चौधरण तो बेरा के बणा है इसने, मन्ने तो यो ऊं भी अच्छा नहीं लगता, ना तो बोल में स्वाद, ना शकल में स्वाद, कोई एक आधी चीज तो माणस में अच्छी हो, मन्ने तो ऊं नहीं भांदा यो। देख चौधरण, वा थारी आपस की बात सै, तू हांसी मखौल कर 100 बार, यो तेरे गैल करे मखौल कितने भी, मेरे कोई आट कोनी, पर मैं न्यू जाणू सूं, थोड़ी बहुत न्यू है, गली में मिलेगी किसे तो, अड़ोसण पड़ोसण तो मेरी तो। रुक जाओ, परिवार तै। बेइज्जती होया करे। आज छोरे की सासू उरै बैठी है, छोरी का पीहर में, सासरे में, अच्छी कोन लागे, जा। अर उड़ै को लुगाई बूझे रे, न्यू कह बेबे म्हारे तो दवाई लेण आई थी, चौधरण गई। चौधरी, मैं तो वाए बात भगवान ने मेरे फोड़ रखे, जा तो बैठी हूँ, ना तो कुण बेटी का डट्या करे, कुण बेटी का करे। चौधरण किसी बात करे, तू अपना घर समझ इसने, आराम तै रह, तन्ने चिंता करने की जरूरत कोनी। थारा चौधरी का बेरा ही है, जिसा किसा है, हैं? तो माड़ी बात ना करे। तू न्यू बता, क्यों चौधरी की चिंता ले जा है? उसमें अर म्हारे में क्या फर्क सै के? ठीक सै तो, मैं भैंस ने बांध आऊं सूं। जा, उल्टी आके के करेगी? एक कोस उरा लफड़ लफड़ कर दिया होगी, फेर जाएगी उनका भतेरी हरकै, सीधी उनका सत्संग में चली जाइए उड़ै। इतना जरूरी तो कोन था भतेरी हरकै जाणा। क्यों कोन्या था? जब आपां ने सत्संग करवाया, जब दोनों तो नहीं भी आए थे। तो फिर तू भी चाल। एक बात बता, उनके जाके मैं क्या करूंगा? अपने तो माणसां की बैठक भरी थी, जिद आ गया वो, फोन करया था उसके धोरै। ठीक सै, वो गाम में बड़ा सा है। हाँ, जा। अरे चौधरण। अरे। जाली के डाकण टपकी। न्यू बताओ। हाँ। थामने मेरे में के कमी लागी? सच्ची सुथरा कोनी लागदा के मैं थामने? घणा ए सुथरा लागे, पर के करूं, चौधरण का भी तो जी डाटना पड़े है। फिर तो ठीक सै। वो बुरा मान जाएगी। ना, मैं तो डर गया था, मैं कहा कदे सच्ची है तू चौधरण अच्छा ना लगदा और मैं चौधरण की इतनी सेवा ठा रहा। ना, ना। अरे इबका दवाई लेण जाना, मन्ने लेके चालिए। जलेबी खुआ के लाऊंगा ना बढ़िया, करारी जलेबी तारा ब्याणी। देखिए, मन्ने इसी जलेबी खुआवे और तेरे साथ ने टुक्कां ने भी टोटे हो जाए। चौधरण क्यों चिंता कर रही है? मैं जीऊं इतना तू कच्चे काट, ठीक है? देखो, हाँ। किसे कच्चे कटवाओगा। देख के आऊं मैं डाकण, कदे उल्टी आ जा, फिर बनाऊंगा तेरे खातर बढ़िया खिचड़ी। इन बाळकां ना बनानी आंदी है, घी गेर के बनाऊंगा। बड़ा घी अच्छा गेर दिए। क्यों चिंता करो हो, घी भी गेर देंगे और ऊपर तै घाल भी देंगे घी तै। कुक्कू ए। हाँ माँ। ए, क्या करे थी बेटी? किमे ना माँ, सब्जी चीरूं थी। सब्जी चीरे थी? हाँ। चल, ठीक है, बना ले बेटी। मैं न्यू कहूँ थी। हाँ। 15 दिन की दवाई दे रखी है डॉक्टर ने। अच्छा। और फिर मैं 15वें दिन दिखा के डॉक्टर तै, अर मैं चली जाऊँ घर में। माँ, किसी बात करे तू? 15 दिन की दवाई तै के हुआ है? अर ऊँ भी तन्नै पूरी 3 महीने की दवाई ले ले, आराम हो जाएगा। ए बेटी, ए लाडो, मेरी माया, ले तो लेऊं, तन्नै नू बेरा है, तेरा बाबू किसा है, हैं? इतना जाऊंगी ना, इतना वो घर उस ढूंढ के ऊँट मटीला ठाए पाऊंगा। माँ, मेरी बात सुन, जब तू जागी तो भी बाबू नै ऊँट मटीला ठाणा, अर ना जागी जब भी ऊँट मटीला ठाणा। कम तै कम अपणी देही कानी देख, पूरा दवाई लेके आराम कर। ये बात तो तू ठीक कह बेटी, तू तो बोलै माँ के प्यार में, पर मन्नै भी तो शर्म आवै, मैं बेटी कै क्यूकर पड़ी रहूं? माँ, किसी बात करे तू? आज के जमाने में जी कोई बड़ी बात कोनी होंदी है। अर फेर बेटी का घर हो तो के हो गया, तेरा भी यो हिस्सा है। भोली है मेरी माया, तन्नै कती ए भोली रहगी, मेरा घर ही उकड़ता होता वाली तो तेरा घर सै। अर बेटी के घर नै ना माँ अच्छी कोनी लाग्या करदी, या तो मजबूरी है, ठीक है भाई, आगे पाछे तू है, बेटी भी तू मेरे खातर तो और बेटा भी तू है। फेर माँ, आपां नै दुनिया नै के दिखाणा है? अर दुनिया नै दिखदी कोनी अक इसकी माँ बीमार हो रही है, मजबूरी में उरै रहवै है, अर दुनिया का भौंकण तै फर्क ना पड़्या करै। तू नै उरै रह आराम तै अर अपणी सेवा पाणी कर, करवा, अर मैं अपणा आप कर दूंगी सारे काम। तू तो करे देगी। राम राम। राम राम। चल आई। आगे। बस बेटा, तड़के आई थी मैं तो। फोन भी ना करा, लेणा जो। कोई ना, आ गई थी बस मैं। बाबू ले आया था माँ नै तो। अच्छा, अच्छा। हाँ, आप आओ टाइम पे, कित गायब रह जाओ। तन्नै बेरा कोनी, बाहर जा रहा था, बता के जा रहा था। ए ना, छो में आवै बटेऊ नै, सौ काम होंगे इसनै, अर ना तो बटेऊ तो मेरा वाए बात है, बेट्यां तै भी बत्ती है। इतना तो कोई माँ का कोनी करा जितना सासू का ध्यान रखे। चा पाणी पी ले। पी ली बेटा। देख ले माँ, इब भी तो अपणे जमाई की मेर ले है, मेरी इब भी नहीं लेंदी है ना। आए, क्यां तै कोनी लेऊं, अर तेरी मेर क्यों नहीं लेंदी मैं? तेरी भी घणी है मेरे से। अर मेरी सुण, वो भी तो है ना, बेटी दे के बेटा लिया जावे से। ठीक है। सही। आड़े कोई महाभारत थोड़ी हो रही है। एक मिनट मेर ले ले। हैं? महाभारत को देख ले माँ। मैं तो दोनों ही प्यारे हो मेरे खातर तो। न्यू कहा ना, एक या आँख और दूसरी या आँख। बता कुण सी खोलूं और कुण सी नहीं। फिर माँ, डॉक्टर ने के खाणा बताया है? बेबे, डॉक्टर ने तो किमे नहीं, ज्यादा मिर्च मसाले आला नहीं खाणा, हल्का फुल्का किमे खिचड़ी दलिया और अपणा दूध सीत। ठीक सै माँ, एक दिन खिचड़ी बना दूंगी, एक दिन दलिया बना दूंगी। ठीक सै। आड़े बतलाए जाइए, आप आराम करो अंदर। हाँ, ठीक सै माँ, आराम कर ले तू। इतना बड़ा फोन के लिए आओ। ठीक है बेटी। ठीक है। फोन करके ना बताई। फोन करके के बताऊं, बाबू पहले ले आया था माँ नै। अरे तन्ने तो बता दे, आ रही है। मन्नै तो न्यू ए ना बताई। बाबू सवेरे आया, बोले मैं ले आऊंगा तेरी माँ ने। अच्छा, वो भी तो कोई बात बताती कोनी। कौन सी कोनी बताऊं, सारे तो बताऊं आपने। बहुत चढ़े है, भले तो मेर ले वही। तो काम तो मैं करूँ मेरी माँ के, अर मेर आपकी लेवे, तो या बात कहण में के बुराई है? मेरा है, मेरी माँ ने। क्या कहा? या कितनी बोल रहा है, ये कितना ना बोल रहा। ओहो। चलो बढ़िया। के बनाओ तो आज? के बनाणा बताओ, माँ खातर तो खिचड़ी बनाणी है। ओए खा लेंगे, क्यों दुखी हो तू दोबारा दोबारा? ना, बना दूंगी। के बनाणा बताओ? बना ले, चल आज देखे, देखा के बना। माए, माँ, माए। अरे हाँ बेटा, तू तो सांस ए को ले न बोल्या बात है। ए माँ, ओ, ये पा गए। के हो गया? ए माँ, कागज टोहण था, फार्म भरवा के आणा मन्ने। भाई, तेरे फार्मां नै खा ली मैं तो। रोज तीसरे दिन फार्म भर से, कदम पास भी होगा कि ना? माँ, पास तो हो ही जाऊंगा। न्यू बता, मेरा बाबू कड़े से? के तेरा बाबू फौज में जा था, हांडदा होगा गाल में गट्टे भिड़ांदा। गाल में गट्टे भिड़ांदा? और के काम से उसने? अच्छा, मन्ने रुपये लेने थे माँ मेरे बाबू पे। बेटा, इतनी बार तू रुपये लेके गया से, अर एक भी तेरा वो कोनी आया से, तेरे साथ के सारे बालक नौकरी लग गए। इन आंखां ने तो सीखा कोनी, हैं? हांडी जा आवारा बालकां में, किताब देख्या कर, जिब आप पास हो जा। तो माँ, मैं के पढ़दा कोनी, ताम भी देखो, सवेरे तावला उठूं और शाम में लेट सोऊं, तू भी उल्टी उल्टी बात करी जा माँ हर टाइम। उठण तै कोई फायदा कोनी होता। तो उठ तो चाहे सारी रात ना सोवे, तो पर किताब देखेगा जिब होगा ना कि तो तावला उठ के के करूं, पढ़ूं ए तो हूँ, और शाम ने वारी ताई पढ़ूं हूँ, या बात कहना चाहूँ माँ। तू तो हर टाइम बातां ने उल्टी ले ही जावे से। देख बेटा, मेरा कहण का मतलब से, माँ सूं, थन बेरा से, माँ का कालजा तो कमजोर हो से औलाद खातर। किसे अच्छा बालक की संगत पकड़िए, जा किसे ऐरे गैरे का गैल जा हांडण फिरण लग गया ना, अर बिगड़ गया तू, तो तन बेरा से, मेरी बहुत उम्मीद से बेटा। हाँ माँ, न्यू बता, तन्ने तेरे छोरे पे भरोसा कोनी के? बेटा, भरोसे तो टूट जाया करें। क्यों? आजकल बालक तो नहीं से मिल जा, आज या बीड़ी पी ले लुक मा, आज या फलाणा पी ले, कोन्या बतावां, न्यू करां, अर न्यू बालक बिगड़ जाया करें। अर जो घणे साफ सुथरे बालक होया करें ना, भोले ढोले, तेरे बरगे बावले, उनने बड़ोया करें सब। माँ, तू इतनी चिंता ना करया कर, किमे तो तू न्यू सुखदी सी आवे, किमे और टेंशन न ठा ले है, मन्ने भी बेरा है माँ। बेटा, तेरे पे मन्ने बहुत उम्मीद सै। माँ, तेरी उम्मीदां ने मैं जाया करूँ। इब या मेहनत किस खातर करण लाग रहा हूँ, थारे खातर ही करण लाग रहा हूँ। तमने तो थारा फर्ज निभा दिया, मेरा फर्ज निभाण की बारी है। तेरा फर्ज निभाण की बारी सै ना, तो बहुत अच्छा निभाइए बेटा। अर मैं भी न्यू सोचूं, मेरा बेटा बड़ी सारी गाड़ी लेवे, अच्छी बड़ी पोस्ट पर नौकरी लागे, अर मन्ने भी घुमावे, हैं? अर माँ बेटा चालां, न्यू हो मेरे भी घमंड। अक देख, बेटा पढ़ाया था, अर आज कितनी बड्डी नौकरी पर लग गया सै। तो माँ, यो दिन भी तावला आया होगा। न्यू कहा करे, भगवान के घर देर सै, अंधेर कोनी, ठीक सै। बेटा। अर माँ, न्यू बता मन्ने, मैं जद ऊपर गया ना, वो फार्म वाली दुकान में आया था। अच्छा। और जद आड़े अपने घरां कोई लुगाई सी बैठी दिखे थी, कौन आ रहा अपने? ए बेटा, वो आ रही सै तेरी मौसी, तन्ने कोनी बेरा के? ना, मन्ने कोनी बेरा माँ। वो आ रही सै, बीमार हो रही सै बेचारी। इब तन्ने बेरा बेटा, उसके घर ना तो कोई करणिया सै कोनी। या ए सै कुक्कू, हैं, या पाली आए ब्याह त्याह की, वा एकली घणी बीमार हो जा, पड़ी पड़ी, कोई संभालणिया कोनी था, आड़े बुला ली। इब उसने दवाई पाणी दुआवां सां आड़े। ठीक सै माँ, न्यू कहा करे, रिश्तेदार रिश्तेदारां के काम नहीं आवैंगे तो किसके काम आवैंगे, हैं? बेटा, काम तो आएंगे। अर इब इसका वो पीपी पैपी मन्ने कोनी कहनी वो आवे। बीपी माँ, पीपी ना, बीपी। पीपी। बीपी। कोनी कहणा आवे, वो हो रहा सै। अर भाई सिर में चक्कर सै, कह रहा के वो टेस्ट टास्ट करवा के ले आए थे, कि डॉक्टर ने न्यू कह दी, 3 महीना ताई इसका इलाज चलेगा। रही जाएगी बेटा, दो रोटड़ी ए तो खा सै। 3 महीना ते भी माँ, 3 महीने का भी भरोसा कोनी होंदा। डॉक्टर के आजकल तन्ने बेरा गारंटी थोड़ी ना होता है। ए बेटा, इब तो आई हुई ना, तो ठीक करवा के भेजांगे। जब गेल ने इसका एक छोरड़ा और, तो क्यां ने भेजा था, आपां संभाल लिए। हाँ माँ, वो तो मन्ने भी देखा है, एक भाभी थी, वा उनने ब्याह ठा के अपने घाल दी है। और तू न्यू बता, रोटी राटी किमे खाई सै कि ना खाई सै? ना। बावले की ढाल हो रहा सै। मेरी भाभी ने परांठे बना के खुआ दिए थे मेरे तै। न्यू तो मेरी भाभी घणा ध्यान राखे सै माँ मेरा। ए बेटा, हाँ। बहू भतेरी कामल सै, मेरी भी भतेरी देखभाल करे सै, अर तेरा भी ध्यान राखे सै, अच्छी बात सै। अर देख, रात ने पड़े ने दूध ले लिया कर तू, दूध को पीवे ना। ना माँ, मैं दूध कोनी पीऊँ, रात ने मैं चा पिया करूँ। बताऊँ क्यां तै? चा पीण तै ना नींद कोनी आवे तावली सी। ए बेटा। दूध पी लूँ ना, वो गैल सा हो जा, गैल सा होंदी, पढ़दा पढ़दा ही नींद आ जा, किताब पे मोधा मुँह सीधा। ठीक सै, तो सांझ का भी कोनी पिया तन्ने काल? ए माँ, भूल गया मैं। एक काम कर लिया कर, सवेरे तो मन्ने दूध दे दिया कर और शाम ने दे दिया करो मन्ने चा। ठीक सै तो बेटा, न्यू कर लिया कर। आ जाइए। ठीक सै, मैं फार्म ही भरवाया हूँ, मेरे बाबू ओड़े पा जाएगा के नोहरा नाहरा कन फिर? हाँ, प्लाट में होगा ना, तो ना होगा, बैठे सैं ना ताश आले, हाँ। चौक पर बैठा करे, उड़े पा जाएगा। ठीक सै माँ। ले लियो सो पीसे। ठीक सै माँ, फिर मैं जाऊँ। हे भगवान, मेरे बेटे की सुनिए, बढ़िया सी नौकरी मिल जा बस, न्याल हो जाऊंगी मैं। छोटा बेटा लाडला सै। ओहो, चौधरण देख, कित लुकी बैठी है, सारे घर में टोया है। एक काम कर, ले। के ठा रहा है? एक गिलास जूस का खेंच दे। अच्छा। मौसमी का जूस ले आ कढ़वा के। उड़ै आ रहा था, एक रेहड़ी आला आया करे, मौसमी का जूस काढ़े, और वो कई सौद्या काढ़ा करे वो। फिर मैं, तू मौसमी का काढ़। मेरे खातर तो मौसमी का जूस कढ़ा ल्याया, तेरला जूस समधण ना काढ़ दे। कोई ना, तू चौधरण चिंता ना करे, वा न्यू बैंडे जा सै। ले कोई ना, पी लियो हूँ। हाँ, पर उसकी नजरां तै बची रहिए। जूस बढ़िया है ना, बहुत बढ़िया बना कर, पूरे 60 रुपये दे के आ रहे हैं गिलास के। न्यू तो माड़ी चीज के ल्याओ हो आप। ना, ना, माड़ी ना ल्याऊं। अर जै अनार उनूर का पीणा हो तो बता दिए, अनार का बणाओ हो। घणी चिंता ना ठाओ मेरी। ले, चौधरणे, तेरी चिंता नहीं ठाऊंगा तो और किसकी चिंता ठाऊंगा, हैं? के बात है? ले, बात भी बताने की जरूरत रह रही है? बता दे फिर भी, समझी नहीं मैं के कहना चाहो। चौधरणे, हैं? देख, म्हारा चौधरी तो तेरी चिंता करता नहीं, और मैं भी तेरी चिंता नहीं करूँ, तो फिर इस उम्र में तेरी चिंता करेगा कौन? और हूँ भी तेरा चौधरी सूं, मेरा हक भी बना है। बात तो ठीक कहो सो, उसने तो कोई मतलब ही नहीं, वो तो अपना पर मैंने कहूँ था, पड़्या रह गाला। छोड़ दो, वो तो पी हांडी जागा। जितनी चिंता मैं तेरी करूँ हूँ, उतनी तू भी करे सै के मेरी चिंता? चौधरी, चिंता तो वाए बात, तू के बीमार हो रहा, मैं तेरी चिंता करूँ? बीमार तो मैं हूँ। ले, प्यारे माणस की तू भी चिंता रहा करे। प्यारे माणस की मेर होया करे, अर मैं तेरी घणी ए मेर करूँ हूँ। बस त तू मेर करे जा, अर मैं तन्ने न्यू जूस पिए जा। ठीक सै। ठीक है। देखिए, कदे समधण की नजर तै बच्या रहिए। तू उसकी चिंता ना करे, वो काम तो मेरा सै। बस मैं कहूँ ना, न्यू करे जा। तू सड़ सड़ी जूस ने पी ले, फिर गिलास ने घाल के गोज में, रामफल हरका है, दे के भी तो आऊंगा। मैं थोड़ा ताश खेलण लाग रहा था, अर वो जूस आले ने रुक्का मारा ना, मेरा जद की जद याद आई तू। मखा ओहो, चौधरण खातर ले चल गिलास जूस का कढ़वा के। तो पीण तो लाग रही हूँ, इबे एकदम क्यूकर गटक जूं सारे ने? चरड़ चरड़ पी, न्यू गात में लागेगा यो। ठीक है, और किमे खाणा हो तो बता दे। फल फ्रूट क्याएं ने भी जी करे ना, ऐसे ही मेरा कान में घाल दिया कर बात बस। आप मेरा कितना ध्यान रखो हो। ध्यान तो राखणा पड़े है, अर फिर ऊपर तो बीमार है। बस, थारी इन्ने बातां ने तो मैं मर गई और तो के था। मर गई? और मतलब नू कहा करे ना वो प्यार आला। ओ, अच्छा, अच्छा। मतलब अच्छा। मेर ममता आला मरणा। हाँ, हाँ, हाँ। अलग मत जाया करो। ना, ना, पी ले, पी ले, थोड़ा रह रहा है, पी ले। पी लिया। पी लिया तो ले मत दे, गिलास घाल लियो। आगी ना वा बोखली, इब्बे बरत जाएगी। मैं तो न्यू कहूँ चौधरण है, बेरा ना कित तै मेरे घर कानी मेरे पल्ले ला दी। हैं? देखिए, मेरी उम्र में, इसकी उम्र में कितना फर्क है। मेरे बाबू हर ने तो या भी ना चीज ना देखी उस टाइम। या ए कहाणी उरे बण रही, अर या ए मेरे गेल बण रही है। कित मैं, हैं, अर कित ओ थारा चौधरी। चौधरण, जोट तो तेरी मेरी ए बणै थी, पर के करां, ये पल्ले इसे पड़ गे। तो के करे, कर भी के सके है, बणगी सो बणगी। ना। जिसे घरक्यां ने देख दिया अपना। चलो, ये भी ठीक टाइम पे मिला दिया, यो भी बढ़िया है, हैं? हाँ। नुकसान क्या है इसमें? हाँ, या भी बात ठीक है। न्यू कहा करें, जो टाइम मिला ना, उसका सदुपयोग करना चाहिए, मतलब उसका सही इस्तेमाल करना चाहिए। और तू टाइम का सही इस्तेमाल करिए चौधरी। क्यूकर करणा हो, आप बता दो, मैं इतनी स्याणी तो कोनी। ले, आप स्याणी हो जाएगी तू, मेरी बात गेल्यां रहेगी और मेरी बात मानेगी तू। बात तो सारी ए मानण लाग रही हूँ तेरी। देख, तारली समझण बैठा मेरे तो है और कितना डर हो रहा है। डरना पड़े सै, समझ ले बात ना, तू थोड़े दिन रुक जा, फिर तक कोनी डरूंगा मैं। ठीक सै, जा। हाँ। ले, इब रूसण की जरूरत ना सै, जा और किमे खाणा तो मंगा, बता दे, वो ले आऊंगा दुकान। रहण दे, रहण दे। बता। इसा जूस प्या तो दिया, जिब का नू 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 मेरे धोरे बैठ बैठा है, हैं? अब दिद्दा दर हो रहा है। चौधरण, तन्ने किमे कह देगी ना, उस बात का दुख सै मन्ने, मेरा तो चिल्लठ मार लियो, आटे कोनी। अरे मैंने कहा था कि हम चरचरे ने जी करा है, तो वो ल्या दूं खाण ने। जी तो करे, पर ये डॉक्टर ने भी क्या करूं, परहेज और दे दिए मेरे तो। सारी बात डॉक्टर की नहीं मान्या करते, खांदी पींदी रह, तावली ठीक होगी। अच्छा। और के? ठीक सै तो फिर नू करिए, दही भल्ले ले आइए मेरे खातर। दही भल्ले? हाँ। चल ले, दही भल्ले ले आ देंगे, या के बात करी तने? ठीक सै। ये छोटी छोटी बात ना करया करे। और किमे खाणा हो तो और किमे बता दिए। इब जा तावळा, जाएगी ना वा। फल फ्रूट भी लेणे हैं के? तेरा जो जी करे वो ले आइए, चाहे तू मन्ने जहर दे दे तेरे हाथ का तो मैं वो भी खा लूंगी। रुक जा, रुक जा, मैं किस तरियां जीऊंगा, तू जहर खा जाएगी जहर। ठीक है? अच्छा। ले आऊं मैं जाके, अरे वो गिलास दे आऊं रामफल का। बात इतनी आगे बढ़ रही है के? बात तो बहुत आगे जा रही है, फुर्सत तै बताऊंगा। ठीक सै। मैं सारा टोहया, आड़े बैठी है, क्या हो गया? बस मैं थोड़ी टेंशन सी में बैठी थी। ये तेरा टेंशन किस बात की हुई भाई? मेरे तो माँ की टेंशन हो रही है, और तो क्या की होगी। अरे मैंने बूझ ली, इसी कोई बड़ी बीमारी कोनी, हो जाए धूल मिट्टी ते, सांस की दिक्कत हो रही है। हो तो रही है, पर आपने बेरा है, मेरा बाबू इसे काम ना करे, दारू पी के निरी सांग दिखावे। माँ की हालत का कारण ही बाबू है। तो भाई के करया जा सके? तै बता, तन्ने मेरे तै कही, जब नशा मुक्ति में लेके गए, और दवाई दुवाई अगलन ली ना ली, के बताऊं? वाए तो, और फिर मैं तो बेटी हूँ, चल माँ की तो सेवा और मैं कर दूँ, लेकिन बाबू उड़े एकला भूखा प्यासा बस उस दारू के सहारे जी जा है। तो तेरे बाबू ने बुला लिया है? हाँ, बुला ले रे, पी के सारी गली ने सांग दिखाओगा, अपनी और बेइज्जती कराओगा और आगे। तो तन्ने सारी बात का ज्ञान हो रहा है, फिर चिंता करे क्या हो जाएगा? अपना कौन फूका है? चिंता तो हो जा। तो मत करे ना भाई, जिस चीज का समाधान नहीं, फिर चिंता करने का फायदा भी क्या है? तू बता। फिर इब के बताई डॉक्टर ने? डॉक्टर तो क्या बताओ, डॉक्टर ने तो रिपोर्ट पढ़ी थी, उसमें देखा था। ये थोड़ा सांस की वजह से दिक्कत सी हो रही है, उससे तो बीपी बापी बन जा है। कोई तो नहीं, खांसी बीमारी ना हो जाएगी ठीक है। दवाई लेगी, 3 महीने का कोर्स है, कति पेटेंट हो जाएगी। मेरा एक भाई सा होंदा ने, तो बाबू की चिंता ना होती। होंदा, होगा या हो गया, इन चीजां पर नहीं जाया करते। ये चीजां का भरोसा ही कोनी। फिर जो हो लिया ना, बस बात खत्म। बहुत सही, फिर भगवान तो सारे ही दुआ करे हैं। तो ये बार भगवान थोड़ी बैठा है, या भगवान आओगा, उस तो भाई अपन पहले बता दी, सुन लेगा। आपने कदे मेरी चिंता हो है? बस ये बात आ है, हो गया, नहीं हो गया, मतलब 24 घंटे मैं पहले परेशान, ऊपर तो ताने मारने। तन्ने परेशानी में तो काढण लाग रहा हूँ मैं। काढण लाग। ताकि तू टेंशन ना लेवे। नू कोई ना काढ्या करे, ठीक? तो कुकर काढे? हाँ। ये झूठे पोटे दिलासे दाव कोनी अपन। के नू कहता ना, हाँ, सही कहा भाई, नू हो गया। नू नहीं होया करता फायदा। सच्चे भी ना आते, झूठे ना आते। कोई बात कोनी। एक और बता। और तो के बताऊं, माँ ने घुमा ल्याऊं आज किते शाम ने, माँ का भी मन और सा हो जाएगा। माँ नहीं है, तू कोन चाले? हाँ, तो मैं भी चालूंगी। और माँ ने फुर्सत करा, बापू देख, ओड़े खेत में लेके चालू आज। हाँ, एक बात तो सै, मैं तो नहीं घूमती। मैंने जब तै माँ आई है ना, बाबू सही रहण लगे, मतलब जी सा लगण लगे बाबू का भी। अच्छा। और दो तीन बार देख लिया मैंने, माँ धोरे बैठे पाओ, मगर ले ठीक सै, कम से कम माँ ने भी सहारा हो जाए भाई, बोल बतला का टाइम पूरा हो ले अपने। वाए तो कहूँ, माँ ने कड़े ले जाऊँ, बाबू पहले ले जा पाओगा। सारे मंदिर शिवालय सब कुछ दिखा देगा। नहीं तो कहूँ, पर ठीक सै, माँ भी राजी राजी रहे है। उड़े तो मेरा बाबू कदे माँ ने किते कोनी घुमाण ले गया। भाई आना हाथ प्यारा होया करे। और तेरी माँ कौन सी बुरी है? तेरे वर्गी है। नहीं, या तो है, तो माँ सुथरी है मेरी। फिर बाबू मेरा बाबू जाना है, ठीक है, वो बस थोड़ा हारी बीमारी के चक्कर में मन लगा रहा है। तो मैं कद नू कहूँ कि बाबू नू सुथरी के चक्कर में हो रहा है, मैं भी तो नू ही कहूँ सूं। अगर बाबू का भी जी लाग जा, मेरी माँ का भी जी लाग जा। बाबू का पहले जी लाग रहा, तेरी माँ का जी लाग गया, लगा रहा है। हाँ, मन्ने भी नू ही लागे है। हाँ। माँ का जी ना करता जाण ने। हाँ, वो के बताओ जी, तू मेरे रात में समझ में आई कोनी। ये कहती कल वो सूट वाली दुकान पे किस तरह के करना है। हाँ, मैं नू कहूँ थी कि आप है ना एक सूट ले दियो माँ का। एक? एक के मतलब दो चार ले दियो। का तो एक ही सीधा चार पे चली गई। और वो इसमें एक कहूँ थी, एक तो जिसा मेरा लाए थे ना गुलाबी रंग का, उसा ले दियो महंगा, और दो तीन ले दियो थोड़े नॉर्मल से, नू है घर में पहर लेगी, और आण जाण में वो गुलाबी रंग वाला पहर लेगी। तन्ने के करना आज करना है? मैं किमे कोनी करूँ, आप सूट ले दियो, बैठी सीम दूंगी सारा दिन। सीम में तो आके ही एक काम कर, तू मेरे गेले चाल, तेरे खातर भी लेगी मैं, और माँ खातर भी लेगी। हाँ, ठीक कहो, तैयार हो लियो मैं बढ़िया सी। वो भी तेरा मन था गोलगप्पे खाने का। हाँ, जब तक मैं तैयार हो जाऊँ तो है। बढ़िया है, और इस तो बढ़िया के तैयार हो गए भाई तो। ना, या तो अच्छी साड़ी पहन ये अच्छी, मेरा क्या चीज है, तेरा मन जल्दी भर जाए। तो भरना भी चाहिए, कपड़ा है। कपड़ा तो बोली एक चीज तो है। नहीं, एक और बताऊं? बैठ जा। हाँ, बता। हमने एक बात का बेरा है। ये किधर जाएंगे? मैं अपने घर एक बात बताऊं, एक बात बताऊं, जब देखिए। आप सही करो। आप में बेरा है, मैं अपने घर में रहा करती ना, जब भी नहीं था, मैं एक सूट पहर लेंदी, फिर मेरा मन भर जाया करता था वही। शुक्र सै भगवान ने वह बात से नौकरी दे दी मेरे ते। ना तेरा मन भर जांदा और मारा आड़े कमांदे कोनी, रासा हो जांदा। वो सूट साड़ी है तो मन भरे सै, हमेशा दिमाग की उल्टी सोच है। तो मन्ने सूट साड़ी की बात करी है, वो बेहुदी मन में कही, जिस पे बेचारा पर रुपया कोनी, उसकी घरवाली का मन भर जा। सूट कितने ले रोज? वो एडजस्टमेंट हो जाए, गरीब को जांदी तो गरीब की भी एडजस्टमेंट हो जांदी। मन की तो बात अलग होती। हाँ, तो फिर मन तो आधी बार मारना पड़े इंसान ने, कोई बड़ी बात कोनी। तो वही बात है, फिर आधी बार जी दुख पाता है, अपने मन मार के जी रही है। हाँ, या तो है। फिर? इब जाऊं, हो लूं तैयार। के बात है, दिक्कत सै? अरे तैयार क्या दोगे, नुकी नु चाल है। नुकी नु ना जाऊं, वो आपने पसंद है ना, रेड कलर की साड़ी, बात करके चालूं। या मन्ने पसंद कोनी। या पुरानी होगी, कई बार पहर ली। अरे तो ये बात था, या बात तो मेरे समझ में आई। के? बाहर तैयार हो क्यों जाओ तू? बाहर ऐसी तो कोई बात कोनी। माँ रही है, माँ भी नु सोच ले मेरी बेटी अच्छी सुथरी सुथरी तैयार होकर तो घरे हो ना, भी तैयार है, घर हो है। बाहर जाओ जब अच्छा, तो सारा घर का काम हो जा, ऊपर तो हमने मेरा माँ की दवाई पानी, बीमार में कितने काम हो जा है, और बाहर जाऊंगी तो सुथरी ढाल तैयार हो सकूं हूँ। पार्लर में ले चलूं? ना, मन्ने जरूरत है कोनी पार्लर में जाने की। जा जल्दी, टाइम ना लगाइए। ठीक। इसी बावली हो रे सै माँ का ये जमा। घातण का बीमार माँ पड़ी सै। हाँ बेटा। एक बात बताइए, तन्ने दिखदा कोनी के अपने घर में के होण लाग रहा है? तेरी माथे की फूट गई जमा। के बात बेटा? के बात बता? मेरा बाबू देखिए, मेरी मौसी ने मोटरसाइकिल पर घुमाण लाग रहा है। मेरे यार दोस्त भी न्यू पूछे हैं, तेरी माँ जवान होगी के? हर टेम उसने ठा के के बेरा कड़े कड़े ले जाई जा है, पार्कां में तक घुमा के लेके आण लाग रहा है। तन्ने ले गया के आज लग, न्यू बताइए। अरे बेटा, मेरे गेली तो वो घेर ताईं भी कोन जावे। न्यू कह तू शर्म आवे सै, तेरे गैल चालदी नी। तो माँ, बूढ़ी रांड पड़ी सै। तो माँ, तू टोकदी क्यां कोनी? बेटा। आधा गाम में चर्चा हो रही सै, न्यू तक कह है, के बात है? तन्ने थारी मौसी गोद ले ली के? बता, के जवाब दूं? बेटा, मन्ने तो न्यू कह के गया था अक मैं इसने एक देसी वैद दवाई दे सै, उस डॉक्टर की तो लागी कोन्या, उड़े दिखा के ल्याऊं सूं। हाँ, उसकी दवाई के चक्कर में अपनी इज्जत के मलियामेट हो लेंगे माँ, मैं बताऊं तने। बेटा, ये तो ले गलती सै तेरे बाप की, अर मन्ने तो बोलण भी ना देंदा, माँ पड़ा सै, अर और तो और, उसके धोरे बैठ के मन्ने काम उठाई जागा। जा, तने फूलपति बुलावे थी, वो चमेली बुलावे थी, उनके लत्ते दिखा राखे सै, बाहर काढ़ी राखे सै। तो माँ, इतनी समझदार तू भी है, तू बालक थोड़ी ना रह रही है, तन्ने भी तो दिखण लाग रहा है घर में के होण लाग रहा, के ना होण लाग रहा। बालकां तै तो समझावे भी, थारे तै भी समझाण की जरूरत पड़ेगी के माँ? बेटा, मन्ने भी किमे लागण तो लाग्या थोड़ा थोड़ा न्यू, अक तेरा बाबू मेरी संभाल तो कदे करी ए कोनी ना करे, मन्ने तो चाह की कोपी की भी कोनी पूछदा। माँ, चाह की कोपी तो याद आगी, वो अड्डा पे गंडा जूस काढ़्या करे ना, वो भी कहो था न्यू, बोला, के बात है, थारा जूस ज्यादा जाण लाग्या घरां, तला बाबू रोज कढ़वा के लेके जा है, के बात, बीमार सै के कोई? हाँ बेटा, जूस तो तेरा बाबू रोज ल्यावे सै, न्यू कह सै, इस ताईं डॉक्टर ने बता राख्या सै, अर आड़े पाछे या भी किमे काटड़ी सी होगी। जूस जूस कोनी, फल फ्रूट आली दुकान पे भी न्यू कहो थे, पहले तो फल फ्रूटे मांग्या करदा, इब पेड़े, रसगुल्ले, गुलाब जामुन, जलेबी, के बेरा क्या क्या चीजां की डिमांड करण लाग रहा है। बोल्या, हाँ रे बोल्या, बेटा। म्हारी दुकान तो तेरे बाबू ने ही चला दी। या बीमार भी सै, अक यार फंड करी पड़ी सै। माँ, मन्ने तो या रोज रोज अच्छी लागदी कोनी, या तो ताम कह दो नी, मैं कहंदा भूंडा लागूंगा। ना बेटा, तू तो ना बुराई लिए, मैं ये समझाऊंगी तेरे बाबू ने, कहूंगी, दिखा, ये बात अच्छी तो सै कोना, स्याणे बालक घर में अर के खेल खिलाण लाग रहा सै। अर मैं तो काम में बावली हो रही सूं, पहले घेर में चल्या जाया करता, तूड़ी ताड़ी गेरण खातर, हैं, सानी कटवा दिया करता गेरी लागी। अर इब तो वो काम भी मैं एकली ए करूं, तड़के 4 बजे जा सूं घेर में, दलिया भी चढ़ाणा, चाट मन्ने भेड़ी, सब किमे मन्ने करणा। अर या बहू भी गोबर गाबर गेरे कोन, तन्ने बेरा सै। अर माँ, ये बाबू की मन्ने भी देखी है, पहली तो बाबू पाटे टूटे किसे कुर्ते हो जांदे, वो पहर लिया करदा, इब तो नए नए और सिमवावे सै, के बेरा बुढ़ापा में जवानी के दो दाणे आगे के, मन्ने तो कहंदे ने भी शर्म आवे सै। या बात तो ठीक है बेटा, कपड़े तो सारे नए लिया है यो कई जोड़ी, अर मन्ने न्यू कह सै, कड़े जागी बूढ़ी ढांड, मैं न्यू कहूं थी, एक 200 रुपया का सूट दुआ दे, गले मारया था, तो निरी सुणाई मेरे ती, कड़े जागी, पड़ी रह माँ, डंगड़ है। अपना खातर 200 रुपये कोन फूके जा, ये मेरी मौसी किमे मांग ले, सांझ पहला ला के धर देगा, मुंह में तै बात कोन लिकड़न दे, उससे पहली चीज आ जाएगी उस खातर तो। हाँ। आप ही के बेरा कुकर दुश्मन दिखां। अर बेटा, मन्ने तो न्यू कह सै, तेरे गेल्या बुढ़ंगड़ रांड के गैल मैं बाजार में जाऊंगा, मन्ने तो शर्म आवे सै, तेरे 70 ढाल की सळ पड़े सै, वो दांत तेरे मुंह में कोनी, मेरा न के के कही जा सै। बेटा, इब उम्र के गैल तो हाण ना हाण वो होया करे सै, ढलवेंगी। तो माँ, उम्र किसमें कोनी आंदी? जवानी भी और बुढ़ापा भी, दोनों चीज आओगी इंसान में, हैं? या के हाथ में है, भगवान ने सबके लिख राखी, ये चीज तो आवेंगी। यो तेरा बाप भी बुढ़ापा में भी जवान होंदा जा सै, के करके छोड़ेगा बेरा ने। माँ, मन्ने नी बेरा, समझा दिए, इब लोगां के ताने मेरे पे नी ओटे जांदे, ठीक सै? Our new कह दो, बाहर ना लिकड़ो, आपके घरां ए बैठे रहो, तो घरां बैठ जावांगे, ठीक सै? बेटा, घर ना बैठी के काम चाले सै, तेरे पेपर आला के रह्या? के माँ, पेपर की के, पेपर की अच्छी ढाल तैयारी करण लाग रहा था, मेरे यार दोस्तां ने या बात बताई, मेरा तो दिमाग पलट गया जमा भूंडी ढाल तै। बेटा, तै तो तेरा पढ़ाई में ही ध्यान राख, इसने मैं सुलटूंगी तेरे बाबू ने, माँ, बुझूंगी, सारी घर में ये खेल मटोले माचे रहोगे तो क्या मैं पढ़ाई में ध्यान लगेगा, हैं? बुझूंगी मैं, आड़े बूगी के या बेरा ने लिकड़ की जागी के ना, ना या बहू कहंदी, अक माँ तेरे घरां चली या जा। क्या तक कहोगी माँ, इसकी तो माँ सै, और कौन इसी औलाद होगी जो आपकी माँ ने घर तै काढ़ेगी? अच्छा फरीर का खाण ने मिल रहा सै। कोई ना, तै छो ना ठावे, करूंगी मैं बात तेरे बाबू तै। ठीक सै माँ। आजा। आजा, उरा बैठ, उरा करांगे शांति की दो बात। उड़ा तो को बोलना कोन देंदा। और के, कोई ना कोई, कोई ना कोई आया ही रहे। और के? मौका ही नहीं लगता बात करने का। उड़ा बैठ के बात करां, कोई तो बात तेरी चौधरण है। देखी, किसी का नाम लेना पड़ा है हमने। चौधरण तो क्या किसा है, न्यू मान ले, दुश्मन पल्लै घाल राख्या सै। मेरी बात सुन, मन्नै भी तेरे तै जरूरी बात करनी है। बोल। मैं न्यू कहूँ हूँ, थोड़ा सा ना इब आपां नै ध्यान तै रहना पड़ेगा। क्यों? अर सारी हाण मेरे आगे पीछे मत हांड्या करो। उन्नै चौधरण नै ना शक हो रहा है, वा मेरे कन्नै न्यू करड़ी करड़ी देखै है। तेरे कन्नै? और? कोई ना देखण दे, इसी भोली पड़ी सै, उसनै मैं बहका दूंगा, उसकी चिंता ना कर तू। रहण दे, बहका देगा। मेरी बात सुन, ये न्यू तो तेरी चौधरण क्यों, गाम में भी जिक्रा चालै है, अर म्हारा रिश्ता सही गलत है। बात तो ठीक है। पर वा बात सै ना, ना तो मेरा तेरे बिना जी लागदा, ना तेरा मेरे बिना जी लागदा। के करै, अपणे पायां पै तो हम भी कोनी, गलत तो है ए ले, पर मन्नै न्यू है। तेरी बेटी के तो मन में नहीं होगा ना इसा अपणा लेके कुछ? ना, मेरी बेटी के मन में कुछ नहीं है, पर समधण के मन में जरूर सै। अर जे न्यूए चलदे रहे ना, तो डूंडी पिटदी हाणा वार नहीं लागेगी। तू चिंता ना करै, इस घर में मैं जीऊँ ना, इतना तन्नै कोई किमे कहणिया कोनी, तू मौज ले। देखिए आड़ै तू मेरी वा बात दे ही ना दबवा दिए, कहणिया नहीं, कदे वो मन्नै गोड्यां तलै दे दे चौधरण। बावली हो रही है के? तेरे कानी कोए आँख लखा लेगा ना, उसकी आँख काढ लूंगा साले की। चौधरण का तो डर कोनी मन्नै, डर बेरा है, सच्ची बताऊं तन्नै। हाँ। डर है मन्नै छोरी का अर बेटे का। अच्छा। हाँ। के डर होता? अच्छा। आड़ै पंचायत तू के करण आई है? कौन है? हैं? अरे मैं तो ये चौधरण उड़ै सांस सा घुटै था, ऊपरलै सांस हो रही थी। मैं चाल, तन्नै नोहरा कानी घुमा के ल्याऊंगा चौधरण। चौधरण या दो घड़ी मेरे धोरै तो को बैठै ना कदे भी। ले। उसका यो सांस मैं भी ठीक कर सकूं। एक बात बता, तन्नै कित चौधरण धोरै बैठण का टेम लागै है, तन्नै छाणी काम तै फुर्सत ना लागदी। अरे या बेचारी बीमार सी है, इसका ध्यान राखणा पड़ै मन्नै। हाँ। हैं? देख, आएड़े रिश्तेदार का इज्जत करनी चाहिए ना। तो क्या हो गया? मन्नै तो काम तै फुर्सत कोनी, अर तन्नै इसकी सेवा तै फुर्सत कोनी। देख, आएड़े रिश्तेदार नै है ना, गुण गावैगी कदे ना, अक बेटी कै गई थी, अर भाई दुख तकलीफ में गई थी, रिश्तेदार हों तो इसे हों। चौधरण, किसी बात करै है? तेरा तो खामखा का शक बढ़ रहा है, किसी कोई बात ना। तू बैठ जा। मैं तो माड़ा सा बैठ जा चौधरण, बैठ जा। इतनी हिम्मत कोनी तेरी खड़ी रहण की। लिया, मैं तो जा मारे आगी। अर तू न्यू बता, तू क्यां खातर आई थी आड़ै? के कहै, शक शक, साबत गाम रोण लाग रहा सै, आगी समझ में? अर म्हारी तो कसूती बेइज्जती होली। तू दो घड़ी मेरे धोरै तो कोई आए कोनी बैठै, इसका ढूंगा का ढूंगा लाई बैठी रह। ले। घेर में हो तो घेर में, बाजार में जा तो बाजार में, घरां जा तो घर नै। मैं तो तन्नै भी को नाटदी ना, तन्नै आपे फुर्सत कोनी, काम में लटापिन होई रहे है। एक बात बता, इबे चौधरण पां ए जागी के दवाई ल्याण? अब मोटरसाइकिल पर बैठा के दवा ल्याऊं सूं, एक वो रोज वो टिक्का लगवाणा हो सै, एक वो टिक्का लगवा ल्याऊं सूं। ये बता, बसां में हांडेगी बेचारी पड़ती, मोटरसाइकिल अपणे घर नै खड़ी, अर मन्नै चलाणी आण लाग रही, अर फिर भी समधण बसां में हांडेगी, तो फिर म्हारा जीणा के रह जाएगा स्याणी? ना, ना, तेरा कोई जीणा कोन्या। मन्नै तो आज ताईं तू उड़ै अड्डा पे भी कोनी बिठा के लेके गया सै मोटरसाइकिल पे। ओ, मोटरसाइकिल पहले मैं चलाया कित करदा इतनी। अब मैं पां ए हांडी जाया करदा, जद इब इस चौधरण की आसंग कोनी, पां ए चाल्या कोनी जांदा, इब गाल में कर पकड़ के ले जा, भूंडा नहीं लागै। तेरी मजबूरी होगी मोटरसाइकिल सीखणा। ओ, मजबूरी नहीं, मोटरसाइकिल तो पहले भी आया करदी, बस न्यूए ना चलाया करदा। चौधरण। चौधरण खड़ी क्यों होगी? बैठ जा ना तू। जाण दे इसनै, बाबू बुलावै सै बहू। बोलू, बहू के करवाओगी? उरै खुले में बैठण दे, इसका ऊपरला सांस सी हो रही थी। चौधरी, बहुत होली। अर चौधरण, मेरे पै ये तेरे इल्जाम सुणे नहीं जांदे। ठीक सै, मैं तो इसतै अच्छा। चौधरण किसी बात करै है, या इसे दिमाग की, इसका बुरा मत ना मानिए, इसकी ओर तै मैं माफी मांगू। अर सत्यानाशण तन्नै के कहण लाग रही है तू? ठीक सै। है तन्नै अपणे रिश्ता पे भरोसा कोनी के? राम राम तो बेरा नै के कह देगा, ताते पाणी का काम चलै है। जाऊं हूँ। चौधरण, कित मत ना जाइए, मैं हूँ। अरे तेरी कसम, इसा किम्मे कोनी। मेरी बात सुण ले, माणस बण जा, आगी समझ में? मन्नै सब बातां का बेरा सै, हैं? वो तेरा बाप लाग सै के हलवाई, अर वो फ्रूट आला, हैं? छोरा गया दुकान पे, बोले, देश बिना के रुपये शेयर करवा राखे सैं, अरे झोटी पाड़ेगा, काट की बेचेगा इसनै। अरे काका मांगे नै पिलसण मिल रही थी, उसनै रुपये दिए थे, तन्नै बेरा उसके पां तै चाल्या ना जांदा बेचारे रै, उसकी कुल्ली टूट रही है, उसतै ल्या के दी थी जलेबी, मैं क्यां नै ल्याऊं था? अच्छा। तन्नै बेरा सै, हलवाई हुलवाइयां दुकानां पे मैं कदे खड़्या हूँ सूं, अर मीठा खाणा तो मन्नै ऊं ही पसंद कोनी। तेरै के पसंद सै अर के ना सै, वो सब क्याहें का मन्नै बेरा पाट रह्या सै। अर देखे, छोरा कुंवारा सै, वो भी ब्याहणा सै, टिक्की खा ले टुकड़े। मेरी बात सुण, छोरा भी ब्याह जागा, ठीक सै, अर किसे की बात मान के अपणा घर ना उजाड़ै, इसा किम्मे कोनी। कहण तो लाग रह्या तेरी सूं, को बात कोनी सी। हाँ। अरे रिश्ता तो देख ले कम तै कम, किस रिश्ते खातर के कहण, इतना अपणे आदमी पर भरोसा कोनी रहा है। उस तेरी बुआ की को खाई ना सूं, तो मेरी खाण लग रह्या, सांझ पहले मर जां मैं तो चैन पावै। ले भाई, इस लुगाई नै कुण समझावै? तन्नै समझाणा री भीत के सिर मारणा बरोबर बात सै स्याणी। हाँ, बराबर ही सै। उस झोटड़ी खातर न्यू कही थी, मेथी अर गुड़ ल्याणा सै, सांझ तड़कै ब्याहण आली सै ना, इस झोटड़ी की चिंता सै, उसकी कोन्या। लियावांगे, लियावांगे, झोटी नै तो ब्याह लेण दे भाई। हाँ, ब्याह पाछै जाइए। अरे पहली तो चराणी ए कोनी, गाम में बाणिया रह, गाम में तै ल्याणा सै, आड़ै रिश्तेदार की इज्जत करणी सीख ले। घणे रिश्तेदारी में तलवे चाटणे भी अच्छी बात कोनी, वा लुगाई सै। चौधरी और तो सौ बर कर के चल तू। ले भाई। लुगाई की लुगाई करया करे। ले माँ कर दी तो अच्छी लागूं, इन्नै तो घर का सारा ही काम छोड़ दिया, डांगर ढोर का, घेर का, बाहर भीतर का, बस सारा दिन समधण आगे स्यामी बैठी रहो, इसका जी लाग्या रहे, और कोई इसनै सुहांदा नहीं घर में, ना कदे छोड़ बेटा गेली बैठ के न बात करे, भाई तेरी पढ़ाई किसी चाल सै, के बात सै, के ना सै, तैं फार्म भरे सै, किते तेरा तुक्का लग गया के ना, घर में कोई बात। इस दीदां नै टका ले, इन आंख्यां नै उरै नै टका ले, मैं खड़ी तेरे स्यामी। अरे टका राख्या मैंने, देखो देख वो बाछड़ा चाल लाग रहा। मैं कदे वो ना अपने बटोड़ा मुंह गोसा ना फोड़ दिए। बाछड़ा कोनी, वो आला वो झोटा सै। ले। अर वो डोली पर कतरा भी दिखा सै, पर वा के चली जागी। चल। अरे खड़ी रह गया, चाल जा, डॉक्टर ने। चल, चल। मुड़ मुड़ के देखा सै सुसरी। रास्ता जा बोल ले, अपना ठिकाना। रिश्तेदारी का मामला। जूते तो बढ़िया ले आई भाई तू, बाकी शर्ट लुगाइयां बरगी शर्ट है, सारे चिढ़ावैं हैं कि भाभी की साड़ी की बनवा ली है। अच्छा, के बेरा आपके दोस्तां नै, खड़ा ही हो तो बड़ा ही हो, दावा इतनी सुथरी बुशर्ट रही, अर फिर मेरी पसंद अच्छी है, जब देख लो जूते भी इतने बढ़िया लागे हैं। जूते फर्स्ट क्लास है, बाकी यो डायलॉग था के कह री, खड़ा ही बाली समझ में कोनी आया मेरे, बताइए मेरे, कर तो सीख सीख क्या है? ये मेरी माँ सिखा दिया करे। के था उसका मतलब तो बता दे। इसका मतलब उसको नॉलेज नहीं है। नहीं, खड़ा ही हो तो बाड़ा ही हो, इस तरह के बोला। हाँ, जो भी था वो बस इससे यही। अरे तो कदे मैं भी मार दिया करूँ किते, बता दे। बस आप मार दियो, अगला आप पे समझ जाएगा। और मेरे हो ना, क्योंकि अगला को मतलब समझ जाए। जिस इंसान को कुछ पता नहीं हो ना फैशन के बारे में, जिसने कभी कुछ देखा ना हो, उसके लिए होता है ये अरे डायलॉग। वो तो ठीक सै, खड़ा ही तो बड़ा ही, इसका मतलब तो बता दे। इससे का ही तो है, वो ही तो बताऊंगी। मेरा तन्ने भी कोनी, तेरी माँ तै सीख लिया, तेरी माँ तै दोबारा बूझिए कि इसका मतलब और बताए। कोई ना, दोबारा फिर बूझ लियो। हाँ, बूझ लिए। ठीक सै। अरे यार, ये बूझ ले। हाँ, तो बुलाऊंगी शाम में माँ ने, कहीं भी बुला लो अपने बीच में। बेरा ना डायलॉग चेप दे बीच बीच में, बेरा ना पटे। ना, मैं ना चेपती। हाँ। मैंने कौन सी सैलरी कब तक आ जाएगी? के चाहिए वो बता। एक दो साड़ी ल्याणी थी, सारी साड़ी पुरानी हो रही। पुरानी है साड़ी? या तो नई है, पर पुरानी हो रही सारी। पुराना खाली दिमाग हो रहा है। अच्छा। साड़ी सारी नई है। इब तो मैं आपने पुरानी ए लागूंगी। अरे दिमाग की बात कर रहे हो। मैं आई जब तो आप नू कहा करते, मन्ने इतनी अच्छी लागे है, इतनी सोहनी लागे। इब आप रोज यही बात कहो, पुरानी होगी, पुरानी होगी। मैं तो किम्मे ना कहता, तेरे खुद के सवाल होते हैं, खुद के ही जवाब होते हैं, मैं कुछ नहीं कहता। और जब आपने कहने लग जाऊं तो आप पुराने हो गए फिर। अरे मन्ने कही तेरा दिमाग पुराना हो गया बेहूदी। ना ना, दिमाग पियो तो एक डायलॉग था दिमाग आला, तो वो आपने मैं ही पुरानी लगन लगी। मन्ने तो खूब नई लगे है और खूब प्यारी लगे है कि मैं अच्छा ना लगता इस तरह। वो तो मन्ने बेरा सै। बता भी के यो आपका जरूर डायलॉग सै। अच्छा रहे। हाँ। हाँ माँ, आ जा। हाँ, आगी भाई। बात जो है। कसूता दिमाग खराब हो रहा सै। के हो गया माँ? के हो गया, के ना हो गया, नू पूछ ले। तो बता। करड़ा काम हो गया। तो किम बात भी हुई? हाँ ए, तू तेरी माँ ने समझा कोनी सके के? के करवा के छोड़ेगी वा? के हो गया माँ? हैं? सारी हाण उस तेरे सुसरा के गैल हांडी जा, कदे बाइक पे, कदे वा समोसे खांदी, कदे वा चाऊ माऊ खांदी। अच्छी बात ना सै, चौकर जा गाम में ढूंढेरा पिट रहा सै, शर्म आण लागी। माँ, ए माँ। तेरा दिमाग में खराबी है के? तू मेरी माँ खातर इसी बात बोलण लाग रही। के बात होगी, बीमार आदमी घूम भी लिया करे। अरे घूमण को, यो दवाई लेने खातर गए थे। अच्छा। बतावै था बाबू मेरे ते। रोजे? रोज कौन से जा है, एक आधी बार बैठी गया है। बेटा, फिर तू इल्जाम लगाओगी के माँ मेरी माँ पे? तेरी माँ पे इल्जाम कोनी लगांदी मैं, मैं नू कहूँ सूं समझा ले। अरे दवाई पानी हो रही है कि मैं उड़ै ले लेगी, भेज दे इसने। क्यों, मेरी माँ तो जब तक ठीक ना हो जाती, उड़ै तै जाओ डट जाएगी हमारे। बोलो। बेटा, मेरा कहण का मतलब यो सै, या थू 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 होण लागी सै। अर देख, एकली मैं डांगर ढोरां में लटापी होई रहूं, या तो जाए कोनी, कितना गोबर पाथ के आणा, कितना काम करणा। पहले बस संगवा लिया करता, जोहड़ में पाणी गेर लिया करता पाणी में, अर सारा काम छोड़ के सिर्फ इसकी माँ के पाछे लग गया रह सै। तेरा कहने का मतलब के है, वो साफ साफ बता दे, घणी बात घुमाओ ना, मेरे भी समझ ना हो फिर। साफ साफ यो सै, इसकी माँ के लखण ठीक ना लागदे मने। अच्छा, यानी मेरी माँ के लखण खराब सैं अर बाबू ठीक सै? क्यां नै हांडै फिर बाबू गैल गैल, अपना संभाल कर राख। अरे लड़ लियो बाद में यार। बेटा, लड़ाई की बात कोन्या, या इज्जत की बात है। हाँ, मेरी माँ में तो इतनी भी कमी कोनी। सब ने बेरा है कि भी इसकी माँ सै, सबके जाण हो रही है, फिर भी थम न्यू क्यों करो हो? एक बात बता बेटा, सब नै बेरा सै, उन्नै दवाई दुआण तू भी जा सकै सै, मैं भी जा सकूं सूं। मैं कितना जाऊं? तेरा बाबू है, क्यों जा, उसे नै क्यों लेके जा सै वा? तो घरों माणस वो समित तो मेरा सब दिन बाहर रहे है, मैं ड्यूटी चला जाऊं हूँ। फिर माँ के मरगी बेटा? हैं? लुगाई नै लुगाई दवाई दुआ लिया करे। तू किसी बात करे माँ, मेरी माँ पै पां ए कोन चाले जा, इस मारी बाबू बाइक पे ले जा बिठा के बस। वा तेरी माँ इब सागी घेर में इसी तिसी करावै थी, इब मैं उड़ै गई जिब, हैं? कदे नून अर कदे नून, चामड़ चामड़ के ना उसकै गैल फोटो खिंचवाण लाग रही, तू उसनै कहंदी क्यों ना? थी, वो तो बाबू नै कह दी होगी एक आधा खिंचाण की नू, अक समझण सै इसमें के बड़ी बात होगी? भाई। अरे तो फोटो फाटो खिंचवाणा के मतलब बणे फिर? तो फिर बाबू नै कही होगी या कि मेरी माँ नै एकली नै कह दी? अरे तो तू लड़ै क्यों सै? तेरी माँ नै कह दी थोड़ा बहुत। मैं तन्नै समझाण की कहूँ सूं, तो सिर ना आवै सै। तू न्यू कह, हाँ माँ, करूंगी बात मेरी माँ तै, ये बात अच्छी कोन्या। माँ, मन्नै मेरी माँ पे विश्वास सै, अपणा बाबू नै डांटो, जब हमनै ज्यादा ये दिक्कत सै तो। अरे ठीक सै रे भाई, तू जा चा बणा ल्या, अपणा बाबू, म्हारा सबका बाबू हो गया, माँ का भी बाबू हो गया, जा चा बणा ल्या। बेटा, इसका मतलब तो विश्वास मेरे पे ही कोनी है। अरे, सानी काटणा और किमे काम करणा, घर में हाथ लगाया करता, आधा काम कर लिया करता। अर इब तो बेटा, मैं साची कहूँ सूं, तेरे बाप के अर तेरी सासू के मन्नै लखण ठीक कोन लागदे। ए बेटा। भाई, बालक चेली वाली बात नहीं करया करते, तन्नै नू बेरा है, ये चीज बालक को करता अच्छा लाग्या करे। बाबू नै सारी समझ सै, इसी कोई बात कोनी। वो बड़ा तन्नै बेरा हारी बीमारी में आ रही है, उसकी थोड़ी बहुत सहायता कर दी, तो वो बिना बात की बात कर दी। किसनै सिखा दी तू? बेटा, सिखाण नै तो सारा ए गाम कह सै, बाहर लिकड़ूं सूं जिब्बे, आए वा तेरी समधन बाइक पै जा थी, आए वा तेरी समधन ब्यानी बाजार में थी, आए ताकि तो हंडी जा सै, तू चार दिन देख दीख दिए कोनी इब, तो बेटा मैं के कहूँ ना, के जवाब दूँ? जवाब देना है तो भाई आ रही है, दवाई पाणी देवण खातर जा है। बेटा, 2-3 महीने हो गए इसनै आई नै, हैं, अर इब इसनै उड़ै दवाई पाणी पुचा देंगे। अर तू न्यू काम कर, राजी राजी बोल के बतला के ना, न्यू कह माँ तू थारा घर नै चली जा देवी, तो तन्नै म्हारा बड्डा काम हो। कड़ जाएगी, इसका आगे ही बोल रहा है, मेरे तो एकला बता दे, तन्नै न्यू बेरा उसकी माँ सै। अरे तो फिर क्या हो गया, तू तो मेरा बेटा सै। तो माँ मेरा आगे कोई बात करेगा तेरे बारे में, तो मेरे भी छुआ होगा। तो तेरी माँ गलत कोनी बेटा। गलत कोनी, लेकिन ये अपणा कोई सबूत भी तो कोनी। हाँ, मन्नै देखी है वो बात करदे। अर भाई, ये छोरा अमित या गया था, उसनै दुनिया टोकै सै, उसके यार दोस्त टोकै सै, ये म्हारा कोई विश्वास कोनी करे। सबूत के लिया की दवाई, वो हमनै चलाणे कोनी हो, फोन फान। आदमी ओड़ै आग लगाया करे, जड़ै थोड़ी बहुत लाग सके। ये कोई मेरे तै ना कहंदा, उन्नै नू बेरा उल्टा जवाब मिलेगा। वो बालक सै, उसनै कह दे है, अर माँ तू भी सिखाए मांगी। बेटा, मन्नै वा भूंडी कोन लागदी, मैं भी भतेरा उसका ध्यान राखूं सूं। पर वा इब से किमे अलग अलग सी दिखण लागी। अर तेरे बाप के भी तेवर बदले सै, सारी हाण मन्नै अड़क अड़क की बोलै सै, वो प्यार तै बैठ के ना बतलावै, अर ना कोई उसनै मेरा काम पसंद आंदा। मन्नै तो वो न्यू और कह सै, बूढ़ी ढांड तू मेरे गैल घर आई है क्यों प्लाट में? कोई ना, मैं करूँ इंतजाम, भेज दूंगा इसनै, अपणा घरां भेज दूंगा। पर नू नहीं होया कर, लड़ाई झगड़ा मत करो, इनसे ज्यादा बात बिगड़ जाएगी। तन्नै बेरा है, या इसी है, सारी बात सुण जा है, चुपचाप रह जा है। बेरा क्यों? आपां सही है। ये तेरी सुण ली उसनै। तो माँ तन्नै क्या बात इसी कर दी तन्नै? आगी चा, कह दी। कसु। अरे चा ले आओ जी रे। वाह, आ ली तेरी चा। पी ले। चा क्यों होया? फटेगा। दूध में ध्यान हो जी बने, फ्रिज में धर दे, हैं? ताता करके ठंडा होया पाछा फ्रिज में धर दे। दूध तो 3 दिन कोनी पाटे, पर क्या ना है? कोई ना माता। हो तो। हाँ, मैं तो कर लूंगी काम। पड़ोसियां का तो मांग लिया दूध, कह दे। ना, कोनी लेणा दूध, ठीक सै। मैं कर लूंगा बात को, हैं? घणी टेंशन ना ले, बाबू नै भी कह दूंगा। करणी ए पड़ेगी, वरना तो सारी कोई बात कोनी माँ, गलतफहमी हो जाया करे। ये 24 घंटे की बासण तेरी माँ नै देणी होगी। थोड़ा सोच लिया कर तू भी, लड़न लागी 1 मिनट में, तन्नै भी मौका चाहिए। बावली बात करे जा। अच्छा, फिर मैं मेरी माँ खातर सुणूंगी के? अरे तो सुणा मन्या, लेकिन चुप तो रह सके है। अच्छा, माँ के के इल्जाम लगाण लाग रही थी, के बात, एक आधा फोटो खिंचवा भी लिया करे, अर बाबू नै कही होगी, अगले भाई समधी समधन का एक आधा फोटो होणा चाहिए घर में। देख मेरी बात सुण, बेहूदापण की बात ना कर, तू मेरी बात पे ध्यान दे। हाँ। 3 महीने हो गए तेरी माँ नै आड़े। अच्छा। मैं खर्चा उठूं हूँ, सारा दवाई पाणी दे के मैं उड़ै छोड़ आऊंगा, बिना बात में घर में कलेश नहीं होना चाहिए। तन्नै बेरा इस बात का। वो बात बेइज्जती एकली मेरा बाबू की कोनी होंदी, तेरी माँ की भी हो है। अर तू दिमाग लगा ले, घर में कलेश होनो, और राड़ तबाड़ बढ़ी है। तो के कहना चाहो आप? आराम तै शांति समझना चाह, जो मैं कहूँ। भेज दे तेरी माँ नै, कह दे, मैं छोड़ आऊंगा। तो कुल मिला के मेरी माँ ही गलत है। यार, फिर मैं बाबू नै कड़ै काढ दूं, तू दिमाग तो लगा ले यार, तू भी तो दिमाग लगा थोड़ा बहुत है। ठीक सै, कह दूंगी मैं तो मेरी माँ ने। चली गलती बात कोना मान्या रे कुकू, बात इसी है, थोड़ा तन्ने बेरा ना, बात उड़ती उड़ती करे, कड़ै चली जाया करे। अरे बात की बात बन जाया करे भाई, तू मत कहिए, मैं अपने तरीके से बात कर लूंगा। और बता। हाँ, तो मैं तो कहंदी अच्छी भी ना लागूं, मेरी तो माँ सै। कोई ना, मैं कह दूंगा, जी न्यू न्यू बात सै और संभाल दो उन्ने, पापा जी ने संभाल आओ, बस बाना बाजी कही जाएगी। कह दियो। ठीक सै, आज जिक्रा कर दूंगा मैं। और शांति तै बोल्या करे, जब देखे गुस्सा हमेशा मुंह पे। मैं तो इब भी माँ कहूं थी चा की, जब भी हंस के टाल दी, माँ ले चुपे हो जा। कोई, दूध पाट गया। और पाटे गया। गुस्सा इतना आ रहा था ना, वो दूध के ऊपर उतर गया, वो दूध पाट दिया तूने, है ना? इसी तो कोई बात नहीं, वो पाटे गया, वो सामने गरम कोन करण पाई। वो गरम फिर कौन करेगा आगे? माँ की दवाई पाणी के चक्कर में किमे ध्यान कोन वो रहता। दवाई पाणी सै कोई, रोज उसके चक्कर में तो हम पागल हो जाओगे सारे। हाँ, तो उसको तो माँ का वो होया करे, माँ का भरोसा। इब दाऊ ठीक सै, इब किमे ना बिगड़ रहा। ठीक है, मतलब दाई मस्ताई करे मेरी माँ। ठीक सै, ये ला, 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 गुग्गी, कर ले रोटी पाणी का। अरे, ये बढ़िया जूते ले आई भाई तू, तेरे जूते बहुत अच्छे लगे। बैठी थी थोड़ी देर में। आड़े बैठेगी? ये वो काम में बाहर का। आपां भी नहीं जानते, ये लेटे। जरा तू आप ओड़े। ठीक सै, लेटे रहो। और के? के कह था अक्षय, बतांदी क्यों ना? बता दूंगी, अक्षय आली भी के कह था, के ना कह था। बता देगी के, फिर बताए दे। न्यू कह था, दवाई दुआ के माँ तन्ने घरां छोड़ आऊं, मेरे बाबू ने संभाल ले, कई दिन हो गया इन्हें। ले, उसका भी के संभालना है, हैं? बेवड़ा है वो तो, मार का पौआ पड़ा रहेगा कितना है, इब भी तो टूक खाण लाग रहा है इतने दिन तक, और खाए जागा। तो इब सुर सुर सारा हो ली, और उस आगे तो मन्ने हाँ भर ली, ठीक सै बेटा, कोई ना, छोड़ आइए। ले, तन्ने हाँ भी भर ली? तो के करती भी, क्यूकर कहूँ उसने, ना जाऊँ, न्यू कहूँ। मैं तो बेरा ना दिमाग में के के सोचे बैठा हूँ, और तू अपना चल भाई, ठीक है। इब सोचे के बने है? मेरी बात सुन, इसा किम्मे कोना, देख, तेरी बेटी है कुक्कू, वा तो तेरी मेर लेगी। तू कुक्कू तै बात कर, कुक्कू ने कह दे, बेटी, वो दवाई और लेनी है, डॉक्टर ने न्यू कही है, 2 महीने की दवाई और ले, जब जाके ठीक होगी। न्यू कह फेर तै दवाई असर करनी छोड़ रही है, अर इब का दवाई बदल के दी है न्यू कह। मेरी सुन बात, कुक्कू ने कह तो देऊं, इब मैं काल तक तो न्यू कहूं थी उसतै, बेटी, बेटी के माँ घणे दिन अच्छी कोनी, अर मैं चली जाऊं 10 दिन की, 15 दिन की दवाई लेकर। आज मैं न्यू कह दूं, ना बेटी, मैं तो और डटूंगी, क्यूकर कह दूं? बात कहने का तरीका हो सै, ठीक सै। न्यू कह भाई देख, के करूं, मन्ने तो डॉक्टर तेरे घर तै टिकणा कोन देंदे। बताई फेर आगे न्यू बता दी, अक 2 महीने की दवाई और चलेगी। अर मेरा तो भाई उरे रहंदी हाणी मन्ने शर्म आवे कुक्कू, हैं? इस तरह तो बात की बात भी कह दे अर पहले अगला मन भी लूट ले। हाँ, पर मन्ने कहनी तो ना आंदी तने। ये लुटेरा तो तू है बढ़िया रो, मन्ने तो इतनी को बात कहनी आवे कोनी ना, इतने चतर चलाक मैं तो। चतर चलाक बन ले, जब जाके बात बनेगी। आई समझ में? न्यू बात ना बने। बेरा ना बनेगी कि ना बनेगी, इब न्यू लागे बस अपनी आड़े तक ही नहीं बनी थी, अर इब तो मन्ने घरां जाना ही पड़ेगा। ले, किसी बात करे है, न्यू कोनी बात बनेगी, सीधी बात सै। हाँ। तो क्यूकर बात बनेगी, इब मैं क्यूकर कह दूं? आजकल के बालक बहुत स्याणे हैं, हैं? और जी, वो तो शुक्र है, शक कोनी होया इब तक, ना तो अपने है ना। माँ ताई है ना, बेटी कदे साथ ना छोड़्या करे, बेटी माँ का साथ जीवन भर दिया करे। अर तू इन बातां में बावली है, अर तेरी बेटी तेरा साथ देगी, तू हिम्मत ना हारे, हिम्मत करे, ठीक सै? अपनी हरकत ना साथ देने वाली कोन्या, न्यू कोई बेटी साथ कोन देवे गलत चीज में। एक बात सही, इतनी तावली हार माननी थी, तो इतने आगे बढ़ने की क्या जरूरत थी, हैं? बस, वाए बात है, घर तै दुखी थी, अपना तू थोड़ा राजी बोल्या। अरे तो दुख भी सुख में भी बदल सके है, ना बेरा होता तने, थोड़ी बात कर तू, बाकी मेरा छोड़ दे, मैं आप संभाल लूंगा, इतनी चिंता करने की जरूरत ना है। मेरे तै ना कही जा छोरी तै ये बात। तू जाके कुक्कू तै बात कर, अर कुक्कू समझदार है, कुक्कू समझेगी तेरी बात ने, अर तेरा विश्वास भी करेगी, तू समझा करे, मेरी बात का भरोसा कोनी के तने? चलो, कहो तो ले, एक बार हिम्मत करके तू कह के देख ले। देख, मन्ने बता दी, कुक्कू देख तेरा कितना हेज करा है, हैं? हेज तो करे, पर मेरा मुंह ना पाटा छोरी आगे, मैं के कहूंगी और किस मुंह तै कहूंगी, मतलब के बहाना मारूंगी? बहाना बता तो दिया, बता दिए, डॉक्टर ने बोला 2 महीने दवाई फालतू चाल लेंगी। तो अरे मेरा, अरे मन्ने डर नहीं बेटी, आवे शर्म। अरे देख, मजबूरी में रहना पड़ रहा है, भगवान राख रहा है, फलाना ढिकड़ा, रोण लाग जिए, पाछा अपने कह देगी, अक माँ उरे रह जा, समझी? चलो, करूंगी भी कोशिश, देखूंगी। मैं न्यू सोचूं, तू जिंदगी भर आड़ा रह और तू भाजण लाग रही भाई, जिंदगी भर आड़ै। देख, छोरी नै मैं कहूंगा ना, तो भी ठीक ना लागै, अर ना मैं कह सकता छोरी ताईं, लेकिन तेरी बेटी है, अर माँ बेटी ताईं किमे भी कह सकै है। अच्छा, तू तो छोरे नै कहेगा ठीक कोनी लागै, हैं? अर अच्छी बात कोनी, मैं छोरी नै क्यूकर कह दूं, या घणी बढ़िया बात हो जाएगी। पागल दिमाग की, लुगाई की अलग बात हो है, अर माँ तै बेटी तै सौ बतला ले है। इब सुर-सुर हो रही है, मैं फेर न्यूए कहूँ हूँ। हो ही रहण दे। बहम हो रहा है सारा, मतलब सारे गांव में बात चाल रही है। जब बेटी नै तेरी नै तेरे पर भरोसा है ना, इतना कोई आंट कोनी। अर तू कह नहीं सकदी अक बेटी तन्नै तेरी माँ इसी लागै है। अरे कौन बेटी कहवैगी माँ तू गलत सै? बेटी तै न्यू कहवैगी ना माँ भरोसा है, कहण दे। ठीक है, इसी कोई बात कोनी। तू जा, हिम्मत करके बात कर। ठीक सै। ठीक सै। अर मेरे तै बता फेर के बात रहे। ठीक है। तगाजे तै बताइए रे। ठीक है। ले, एक यो नया और पवाड़ा चाल गया। या गिलासी भी आड़ै इधर रखी सै, चा पीऊं सै अर टेक दे। हाँ, तेरा के विचार सै, के करके छोड़ेगा? के कर दिया? के ना करया, हैं? क्यूँ अति तार रखी सै, बुढ़ापा में टिक्की टुकड़े खा ले ना। सही कहा तू स्याणी। गाम के तो साच्ची ताते पाणी तै गाम फूकण लाग रहे हैं। अर मेरे भी समझ में आई या बात इब तै। मैं तो न्यू कहूँ, या इस चौधरण की एक महीने की दवाई और रह रही है, या ले ल्या के, अर इसनै एक महीने पाछै न्यू कह द्यांगे, चौधरण जा तू अपणे घर। महीना गया भाड़ में, आगी समझ में? इसनै तड़कै ही टपा दे यार तैं। बावली तू बात करै है के तू? वो न्यू कह्या करै, 12 साल तो काठ बाड़ में रहे, अर चालते नै पातड़ू आया, इब एक महीने खातर क्यूँ टांग तुड़वाण लाग रही है? एक महीने खातर बेइज्जती हो जाएगी, रो पीट के एक महीना तो काढ ल्यो। पाछै मन्नै भी आच्छी कोनी लागती या चीज। मन्नै इसा लागै सै, यो गाम राम तो थूकण ही लाग रहा सै, अर ये बालक जिब ताईं तेरे मां नहीं थूक लेंगे ना, इतने तेरा अकल ठिकाणा कोनी आवै। ले, इस लुगाई नै कौन समझा दे भाई, हैं? तेरै समझ में कोनी आवै। हाँ, मन्नै तो समझा देगा, इन सारे बालकां नै क्यूकर समझाऊंगा? सारयां नै बेरा पाट लिया, तै के कर्म करण लाग रहा सै। एक बात बताऊं, इसा किम्मे भी कोनी। गाम राम कहण लाग रहा सै। अरे लोगां नै तो राम में सीता में भी कमी छाटी ही, हैं? तो तै सीताराम कोन्या, आगी समझ में? उसनै तो अग्नि परीक्षा भी दी थी। ले, वो अग्नि परीक्षा लेणा चाहवै तो तू मेरे जीवते जी मेरी भी ले ले वो अग्नि परीक्षा, तो देखी जागी। मन्नै एक बात का बेरा सै, इब ये छोरे भी घणे कसूते गुस्से में हो रहे सैं, ये भी मन्नै न्यू कह सैं, अक के करके छोड़ेगी, इन्नै के तो घर तै काढ दे, अर ना काढेगा ना, तो मैं इसके गेल्या वा कर दूंगी, जो सी ना होया करै। रिश्तेदार आदमी के स्याणी न्यू धक्के थोड़ी मारे जाया करै। अर आखर नै अपणे छोरे की सासू है, अपणी चौधरण सै, समधण सै, कितने हेज प्रेम तै ल्याए थे, तो उसे हेज तै छोड़ के भी आवांगे। रिश्तेदार सै, सिर पर मंडासा मार के नै बिठा ली इसनै, हैं? या कदे दो घड़ी मेरे तै कोनी बतलावै, रात नै के दिन में चौधरण सै, चौधरण की ढाल बैठ के बतलाया करै, कोई दुख की, टोटे की, कोई सुख की, कोई मतलब है कोनी मेरे तै तो, बस तेरे तेरे तै सै। तेरे तै के बतलावै? क्यों? तू इसा बावळा भाठा है, किम्मे क्या, किम्मे क्या हिड़ी हो सै। हाँ, समझदार तो तै ही सै, बस, और तो समझदार कोई सै ही कोन्या। ले भाई, या लुगाई ना मानै, मैं न्यू कहूँ चौधरण, वो तेरे आगै हाथ जोड़ रही, चौधरण नै एक महीना को काढ लेण दे, स्याणी मान ले। हाँ, तन्नै तो चौधरण चौधरण दिखै सै, वा भी चौधरण दिखै सै। अरे, उसके चक्कर में मन्नै भी चौधरण कहण लाग गया। दिमाग नै ठीक कर ले। मैं तन्नै सही बताण लाग रहा सूं कि मना कहंदा, मैं तन्नै कितना चौधरण कहंदा ना, अर मैं न्यू कहूँ, एक महीने की बात रह रही है, यो लिकड़ जाण दे, पाछे की पाछे देखांगे, ये पाछे इन्हें देखांगे कि इन्हें मैं छोड़ आऊंगा। यो इस चौधरण आला तेरा जो भूत दिमाग में बैठ्या सै ना, इसनै भला बखत तै काढ देगा तो ठीक सै, अर ना उरै तै लिकड़ के ना, अर तू अर तेरी चौधरण कित्ते रह ल्यो, अर फेर मेरे बालक है, अर मैं मरां चाहे जीवां। ले भाई, एक तो अच्छी भली बात करण लाग रहा हूँ, अर लुगाई खड़िया का चाचा लागण लाग रही है, अर मैं इस तै बोलण लाग रहा हूँ। तो बोलेगा, काणा सै। मैं क्यां तै काणा सूं? क्यों काणा सूं मैं? मेरे में तो इतनी भी कमी कोनी। अर गाम राम क्यों कह रहा है, तू कुंवारी तो जगह तै इसे पंजे क्यों रोप रहा सै? अक इसनै भिन्ना ही रखेगा, हैं? तन्नै चाहे इतनी ए चिढ़ हो इसतै, तो तू इसनै सांझ पहली बजावै। अरे रिश्तेदार आदमी सै, जा नाटांगे ना री बजावांगे, तो अपनी ही बेइज्जती है उसमें, अपनी इज्जत जाणी है। न्यू कह दे ना, मेरा दीदा कोनी लागै, वा 2 मिनट भी ना दिखे, हैं? वा चमक चांदनी फुर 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 करदी, सारा दिन हांडै सै, तो तेरा जी लाग रहा सै? तन्नै म्हारी जरूरत ए कोनी घर में, कदे बालकां धोरै बैठ के बतलांदा ना, कदे म्हारे धोरै बैठ के बतलांदा ना। अब बावली लुगाई कितना है मामालनी, सांस उसका जुड़ता कोनी। हाँ। टीबी की मरीज। तन्नै तो वाए परी दिखे सै। टीबी की मरीज है। तो क्यों हांडै फिर इसके पाछै? टीबी की मरीज है तो तेरे भी लागेगी। रिश्तेदार आदमी की सेवा पाणी करणी पड़ै सै, अपणे घर ना आ रही सै। ज्यादा बूझ करनी पड़ रही है। आपका घर ना होता, अपन क्यां ने बूझनी थी। मन्ने कह दी ना, उस बात ने सै ना दिमाग में धर लिए ना, मेरे तै बुरा कोई नहीं होगा। तड़का ना पाणी नहीं चाहिए होगा, समझ गया? माँ का तार के धर दिया। ले, या बात भी मन्ने कहनी पड़ेगी, पूछता है, मेरी क्यों बेइज्जती करवाने लग रही है? तू ए कहेगा, तन्ने गाड़ रखा है कुत्ता, बांस गाड़ दिया घर में। एक महीने की दवाई रह रही सै, उस खातर क्यों तेरी बेइज्जती करवा और क्यों मेरी करवाने लग रही है? एक दिन की भी कोनी लेण दूं, तै तो महीने की बात करे सै। काट दिए। चाला पाड़ दिया भाई तू भाई ने तो। लखी, तो तन्ने क्यों क्या फैसला लेना पड़ेगा? न्यू बात बने कोनी। हैं? पता, लुगाई ताती बळदी आई है, झटिंगड़ा देखा तो वह मुंह सुजाए हांडा है। एक गाम राम ने भी पास दिए भाई, सारे घर का उल्टा चक्कर चढ़ा दिया। रोक ले ना एक बार, रोकेगा? के हो गया? एक घंटा हो लिया, रोक रे, रोक रे, लाग ले, रोक दी। सही कह रही हूँ, तू शाम पार कर दी, बिहानी पार कर दी, कित लेके जाना है, नू तो बता दे। तू बावली हो रही है, मतलब लेके चलने ला रहा हूँ, सही लेके चलने ला रहा हूँ। देख, मोटरसाइकिल ना रोज तक खड़ी कर देंगे, अपने गांव का एक ही दुकान है, उसके ऊपर उल्टे गांव में पहुंचा देगा। और अब चल रहा है, इन तो दूर कित है, आराम तै रहांगे एकले। इन तो दूर एकले रहोगे। और के? यो काम ठीक तो है कोनी। ले, गलत भी के है? जब उड़ा ना जीण दे, तो किते परे रह जी लेंगे, रहना हमने साथ सै। साथ तो रहना है, वा बात तो ठीक सै, पर मेरी छोरी का क्या होगा जब उसने बेरा पटेगा? मेरे छोरे कोनी, हैं? तू छोरी की फिक्र छोड़ दे। जब छोरी तेरी फिक्र ना करती और छोरे अपनी फिक्र ना करते, तो अपन उनकी चिंता क्यों करनी है? बैठ तू, वार मत ना करे यार, घणा टेम खराब करने का टेम कोनी। देख, अब कुछ स्वार्थी नहीं हो रहे घणे। तू बैठ ले, स्वार्थी मत ना देखे, वार ना करे। देखी जाएगी। देख ले, जिस बात का डर था ना, वो होके रहा। मेरी किसे ने ना सुनी। तेरी माँ तो सती सावित्री थी ना, देख लिया होगा इबे। जब शुरू में ही गौर कर लेंदी, हक ले, यो भी मेरा ही घर सै, परिवार सै, मेरी सासू की मैं कह सै, वो कर दिया ना ढूंढ का ऊट मटीला। इब देख लूंगी, क्यूकर मुंह दिखाओगे किते बाहर जाके ना तब। मैं पहले ही कहा करता और तमने भूंडा लाग्या करता। देख, मैंने पहले कितनी समझाई थी माँ तू, इब टेम पड़ा है, समझा ले। इब किम्मे कोनी होया था उस टेम, और आज इब रोई जाओ, न्यू कहा करा ना, सांप लिकड़े पाछे पैर पीटी जाओ, तो के फायदा? बेटा, घणी ए कही मन्ने, मन अच्छे आगे भी रोई, इस बवासा आगे भी रोई, पर ना, मेरी माँ, मेरी माँ, मेरी माँ इसी कोनी, मेरी माँ उसी कोनी। देख ले तेरी माँ किसी सै। माँ, एकली इसकी माँ ने क्यों कसूर देवां? कसूर तो बाबू का भी है ना, उन दोनों ने शर्म कोनी आई। माँ, भाई ठीक है। भी मेरे झूठे नेम टाल लाग रहा था, कोई इसी बात कोनी, मैं तो नू सूं, मैं ठीक सूं, मैं इन्हें तड़के छोड़ आऊंगा, और मन्ने के बेरा था। माँ, यो कलयुग सै, आज का टेम में किमे भी हो सके है, किसी पर भी भरोसा नहीं करना चाहिए, चाहे वो खुद का जाम हो, चाहे खुद का लोग हो। अरे सीधी बात सै माँ, नू रो रो के तो दुनिया ने और बेरा पड़वा देगी, फिर देखी तू, जीणा हराम कर देंगे सारे। दुनिया ने तो इब भी बेरा पटेगा। किसने बेरा माँ? खड़ा सै, तेरा बाप खड़ा सै, के बताओगे? माँ, वा बात सै कहनी नहीं चाहिए, कह दी मर गया और के करां बस। ये देख ले, के भोली बनी सै, अर किसी चुपचाप बैठी सै, सांस भी आंदा हो तो इसने। तो माँ, एकला इसके पीछे क्यों पड़ रहे हो? वाए तो कहूँ हूँ। तो कसूर तो अपना भी कर रहा है। जोगी भी तो कोनी, मन्ने के भरोसा था माँ ऐसा काम कर देगी। और मैं तो, बेटी तो माँ की मेरे लिए एक रहे। माँ, ठीक है मेरा भाई, जब अपना ही सिक्का खोटा हो तो दूसरा कहण के हो? देख ले, सत्यानाशी ने मैं बता लागी, जिस दिन तो बाहर पड़ी थी, डांगर ढोर का, क्या है का, घर का काम, कोई जिम्मेवारी, सब किमे छोड़ दिया था। हर बस वा देवी दिख्या करती उसने तो। लेकिन पार तार की ना, के रहा के ऐश्वर्या राय बन रही थी अपना आप ने, मुंडी शकल की। कोई ना माँ, रो ना, तू सोच ले, अपना नाम का तो मर गया। और के एक बेटा ना रो तो। अरे मैं तन्ने कहूँ माँ, उल्टे ना हो ना, तो बढ़िया है। बस। कम से कम जो इज्जत बच रही है, वा तो ना जाओगी। आ भी गया नहीं तो न काट की नजर, बोरा मंगा के कुआं बना के रखा तो। ए माँ। अभी असल की नहीं, मने इस आदमी की जरूरत कोनी। रहने दे तू, क्यों जला पर नमक छिड़का है? जो होना था हो गया, ये चुप रहो, बस इसमें फायदा है। भाई, चुप तो रहना ही पड़ेगा, तो बोलना नहीं ना। जा कर ले काम, तेरी माली हो रही थी, तू मानने कोन्या। इसा कलजुग आया सै, हर रिश्तेदारी एक परिवार की एक दूसरे की सपोर्ट करण खातर होया करे, नू थोड़ी होया करे। ए माँ, देख, घणी मत कहो, सही बताऊं, जो नस पाटण हो रही है, भगवान कसम किमे गलत काम हो जाएगा, बाबू गया भाज, अर मन्ने आखिरी में गोली खाणी पड़ जाएगी। ना बेटा। भाई, के बोलण लाग रहा है? सही बोलूं भाई, माँ तन्ने देख के चुपचाप बैठे हैं, ना कदे का ना सो ले। मेरा कड़ा बड़ी से कड़े ना। लड़न दे माँ, सुअर पड़न दे, तू टेंशन ना।